जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, सुबह के अभी 9 बजत हे, तो सब झन ला प्यार भरा गुड मॉर्निंग संगवारी हो। अभी शादी से आए हन हमन, वही 3-4 दिन हो शादी ले आए, 15 दिन से शादी घूमे ना हो। हाँ। अउ गौटनिन जी देखो ये दे, अउ गौटनिन जी संगवारी मन ला जय जोहार। संगवारी मन ला जय जोहार कर दे। जय जोहार कर दे। संगवारी हो, जय जोहार। संगवारी हो, शादी वादी मान के हे ना, वो आज ब्लॉगिंग चलत हे। अउ हमर घर मेहमान भी आहे दे। ये देख, का नाम हे? मंकू। ये देख, एकर नाम मंकू। अउ ये देख, एक झन अउ। तोर नाम का हे? जल्दी बता। हे? माछी? हे? जल्दी बता। देख, बतात हे। मौसमी कहात हे। मौसमी। हाँ। त तही तो माछी कहात रहे तो। नहीं, नहीं, नहीं। इसने कहा फूफा वो मजाक से। ठीक हे संगवारी हो, ये दे हमर घर मेहमान आए हे, देख सकत हो। अउ एक झन अउ मेहमान हे भूमि, वो ह अभी ऊपर में हे। अउ संगवारी हो, आज खास बहुत खुशी के दिन हे। का चीज खास हे, आप मन ला बताहूँ, ब्लॉग में बने रहना। काबर संगवारी हो, काबर कि मोर गिफ्ट आए हे। कहाँ से? गूगल से। गूगल से गिफ्ट आए हे, का हे आप मन ला देखाहूँ, ठीक हे। अउ गौटनिन जी एती बर काम बूता मस्त हे। अउ सबेरे मस्त नाश्ता में रोटी बनत हे। कौन सा रोटी? मोटा रोटी, ये दे बासी वाला, बासी अउ चावल आटा से मस्त बनावत हे। अउ बहुरिया रानी एती बर बर्तन वर्तन साफ सफाई भिड़े हे। कैसे बहुरिया? जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, जय जोहार बोलत हे। बर्तन मांजे में भिड़े हन अभी। बर्तन मांजत हन यहाँ। सफाई में भिड़े हन कहात हे। सफाई अभियान चलत हे। ठीक। तो संगवारी हो, का आहे गिफ्ट में, चलो देखात हों आप मन ला, ठीक हे। तो संगवारी हो, गिफ्ट में देख सकत हो का हे, हमर गौटनिन जी लेके खड़े हे। का चीज आहे संगवारी हो, देख सकत हो गिफ्ट में गूगल, ये दे गूगल एक्सेस पकड़। गौटनिन जी खुशी के मारे देख सकत हो यहाँ दे। बड़ हंसत हे का? बड़ हंसत हे का, कहात हे, देखा था, बड़ हंसत हे। अउ संगवारी हो, गिफ्ट आहे, देख सकत हो गूगल से, हमर गूगल पिन आ चुके हे। अउ आप मन के मया दुलार से ही ये सब चीज होवत हे संगवारी हो, अइसने मया दुलार देत रहू। बहुत बहुत धन्यवाद, दिल से thank you. कैसे? हौ। तो संगवारी हो, अइसने सपोर्ट करहू, देख सकत हो यहाँ तक पहुँचे हन, बहुत अच्छा लगत हे, बहुत ज्यादा ही खुशी लगत हे। अउ जब संगवारी हो ये आइस हे तो हमन रहेन गाँव में, अउ एला लिस हे कोन, हमर बहू रानी। जब आहन तो बहू रानी बताइस के भैया आपके कुछ पार्सल आए कि जब देखेन तो खुशी के ठिकाना नहीं रहिस हे। अभी भी खुशी हे, काबर कि बहुत ज्यादा ही नजदीक में हन, आप मन के सब मया दुलार से पॉसिबल हो पाथे, ठीक हे। अउ गौटनिन जी, कैसे बहुरिया रानी, जब आइस तो कुछ बताना चाहत हस संगवारी मन ला, मोर गूगल के ऑफर आइस तो? अउ अब का बताओ? संगवारी, काबर कि बहू रानी ही लिस हे, अउ भैया आए रहिस हे दे बर, कामे आए रहिस हे? भैया आए रहिस हे। पोस्ट वाले हरे का भैया? हाँ, पोस्ट से आइस वाले। हाँ, वही आए रहिस हे। पापा मन नीचे का बैठे रहिस हे। बोलिस हे, "का आय हे, का आय हे?" ऐसे ही सोचत हे, "हमर तो नो हे, हमर तो नो हे।" छोटे बच्चे हो गए, जा बला दे, ऐसे बोलिस हे। फिर तानू में आए हैं। फिर देखे हैं, तो मोला खुद समझ नहीं है, कुछ है का हरे के। तहने ते बोल के नहीं है कि कुछ आही देखबे करके। तब मैं जान रहा भैया घरे ऐसे करके। तब फिर ओमा साइन करिस तानू हा। मैं नहीं करो, तानू करिस। नहीं पता काकर ला करिस हे, दादा के लिखूं कोई कहा रहिस हे। फिर लिखिस हे। यहाँ फिर लाना, मैं रखे हाँ। फिर एकर चाचा ल दिखाओ बाहर है तो हाँ, गूगल से आहे के वही बताइस हो। तब फिर मैं तुरंत फोन लगा हूँ, भैया ल बताहूँ कि कल तो मैं तो शादी में व्यस्त रहे, सुने नहीं हो ना, उठाए नहीं हो कॉल। ठीक हे संगवारी, जब ये आइस हे तो का शादी में व्यस्त रहेन, वाकई में तो अटेंड नहीं कर पाऊँ फोन ला, तो कोई बात नहीं संगवारी, बढ़िया लगिस हे, आ चुके हमर उनके गूगल एक्सेस कार्ड। अब अभी नहीं दो, नहीं दो, कहात रहे हो ना मैं। का? नहीं दो, अब बड़ दिन बाद दहा, बड़ दिन बाद दहा, तो तारे कल चाचा चिल्लाई से बता देना, जाना, आगे तेला रखे अच्छा से के। देखा था संगवारी, वो गूगल एक्सेस ला, मतलब, बोले जाए तो सरप्राइज, सरप्राइज टाइप के दूहूँ बोल के सोच के बैठे रहूँ कहा थे, है ना? कई बार एकदम मूड ऑफ नहीं रहिथे, कुछ कुछ चीज बस सच्चे नहीं दूहूँ वैसे भी सोच। तो ठीक है संगवारी हो, हमर ये वाला आ चुके हे। अब एला भेजना हे कहाँ, हमर सीजी के पारस, काबर के वही सब चीज ला बनाही। अउ काबर के एकर बारे में मोला ओतेक ज्यादा नॉलेज नहीं है। हमर गुरुदेव सीजी के पारस के पास जाही, वो बनाही जो भी एकर काम हे ओला। अउ आ चुके हे, बहुत बहुत धन्यवाद आप मन ला दिल से thank you, पूरा परिवार के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। अइसने सपोर्ट, मया दुलार बनाए रहू, अतकी आशा करत हन। अउ संगवारी हो, वीडियो ल बिल्कुल लाइक शेयर कर दे करो, ठीक है। तो चलो संगवारी हो, मिलथन थोड़ा देर में। सब जन अपन अपन मस्त बिजी हे। और मझली बहुरिया रानी मन गाँव गे, मम्मी मन गाँव गे, सब जन अभी गाँव गे हे। बस मैं हूँ और बहुरिया हे और हमर यहाँ गौटनिन जी हे और सगा हे, तीन झन सगा नोनी मन ह, बहुरिया रानी के बहिनी मन ह। ठीक है, तो चलो मिलथन थोड़ा देर में, जब तक के लिए बाय बाय। संगवारी हो, नहा धो के हो चुके हो रेडी और अभी बजत हे 12 और देख सकते हो मेहमान मन ये दे घर जाए के तैयारी। तो संगवारी हो, ये दे सब झन जावत हे। देखत हो मम्मी जी अभी आइस हे कहाँ से, गाँव से, और सगा मन के जोरा ने दे जोरा चुके, बैग वैग तैयार, और नोनी बिटू भी आए हे, अब भांची ल देख के दे अभी आइस हे सब झन। ठीक है, चलो चलो चलो। छोटे वाला भाई जात हे संगवारी हो छोड़े बर, ये दे देख सकते हो बढ़िया मेहमान मन ल तीनों झन जावत हे। बाय टुक्की, टुक्की। सब मस्त हे संगवारी हो, देख सकते हो। बाय बाय, ले बाय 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 बाय। तो चलो चल दे गे मेहमान मन ह। धूप बहुत ज्यादा है ना संगवारी हो। हमर बहू रानी के बहिनी चले गे बिचारी, देख कइसे। हमर बहू रानी के छोटे बहिनी है ना, सब झन ले छोटे हैं। सब झन ले छोटे। पानी बाटल दे। ठीक है संगवारी हो, सब जो सगा मन भी चल दिस, सगा नोनी मन आए रिसे, और ये दे मम्मी मन भी अभी आइसे, नोनी भी आइसे, और हमर यहाँ भांची भी आ चुके हे, ये दे अभी आइसे, देख सकते हो, बढ़िया सब झन खिलावत हे। जुगुड़ू, जुगुड़ू, आऊ, आऊ। ठीक है संगवारी हो, देख सकते हो अभी तो मिलथन थोड़ा देर में, ठीक है। सब झन अभी आए हैं तो थोड़ा एंजॉय किया जाए। अरे जावत देख कहाँ जात हे। बाय बाय टेकलू, कहाँ जात हे? सेल्फी। खुश हो गए हे। ले जाओ, खिलाए बर लेगा तो। ठीक है संगवारी हो, तो मिलथन थोड़ा देर में, जब तक के लिए बाय बाय। संगवारी हो, अभी बजत हे 5:30, शाम के 5:30 होत हे और देख सकते हो भांची कैसे लोवत हे। और संगवारी हो, एकर बर गिफ्ट लाए हों लेके, ये देख सकते हो बढ़िया नया, और बैठे बर डर्रात हे, है ना, ये दे बैठे बर डर्रात संगवारी हो। चलो चलो बैठ जाओ, बैठ जाओ। अरे, ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे, गाना चपक दे, गाना बजा दे। ले, ले, ले। ओ रानी, रानी। ओए, ओए, ओए। ये, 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 देखा ऐसे बस, चलो, ठीक है। ओए, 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 रोवत हे, डरावत हे। ले, चुप, चुप, चुप। ठीक। अभी मस्त बढ़िया नया खरीद के लाए हों संगवारी हो, और रोवत हे, देख ले, जुगनू ना। ठीक है। अरे बैठारे रहे हों, रोथे बैठथे त वो। गाना ल डर्रावत, गाना ल। अब जात हूँ, उमन ल दूहूँ, बाबू मन ल। आ। संगवारी हो, बैठे बर डर्रावत दिखत हे, रोवई चलत हे। ठीक है, मिलथन थोड़ा देर में। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, अभी बजत हे, देख सकथो, 8:30 होने वाला है शाम के। मस्त बड़े हो, रात में अभी खाना पीना मस्त बनावत हे गौटनी जी मन बैठ के। का सब्जी बनावत हे वो? कढ़ी। कढ़ी बनात हे और भांची मन, नोनी मन सब झन चले गे कहाँ घर, आय रिस घूमे बर, घूम फिर के आए, मम्मी मन आय रिस गाँव से, ओकर बाद फिर सब झन रिस, ओकर बाद चले गे घर। और अभी मस्त सब झन खाना पीना उन्हें खाता न, थोड़ा से घाम के सेती बहुत ज्यादा ही वो लग गे संगवारी हो। तो कोई बात नहीं, हमर एक्सेस कार्ड आए हे, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद आप मन ला, दिल से thank you कैसे हो। ये सब चीज आप मन के ही जरिए से पॉसिबल होइस हे, और हमर मन के दोनों जन के मया दुलार बहुत ज्यादा दे, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। और इसने हमेशा मया दुलार बनाए रहू संगवारी। तो कोई बात नहीं, ये वाला वीडियो ला बस अतकी थोड़ी हद तक रखबो। वीडियो कैसा लगिस कमेंट में बताना, बढ़िया लगिस तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। और मिलथन संगवारी कहाँ हमर नेक्स्ट वीडियो में, बढ़िया बढ़िया ब्लॉग लाए के कोशिश करबो। और आप मन कैसन कैसन ब्लॉग देखहू कमेंट में बताना, बढ़िया बढ़िया देखबो फैमिली ब्लॉग मस्त बढ़िया, ठीक है। और इसने मया दुलार बनाए रहो संगवारी, बहुत जल्दी और आगे बढ़ाए के कोशिश करना, है नहीं? हाँ। काबर कि यहाँ तक पहुँचे हन, अब एकर आगे के प्रोसेस अउ आप मन ल पता है, ठीक है। तो चलो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए बाय बाय।